में वाय दिया। अब लोग तो भाई बाजरिया, ए धनजी भाया, तूंबा लुगाई ज्यूं बे खेत में बड़ा को देवण गया रे, तूंबा रा बेलड़ा पड़ोसी रा खेतां में बैठा, माठ माथूं हिरकाई हूं, तांता, तांता। लुगाई के ओ बीज कोई हाइब्रिड हो, कोई सीडन में चेंज वेगो, कोई कट्टो बदले वेगो। ओ बाजरी यूं आडी, हुनाळी बाजरी कीकर उगी यूं? लोगां ने तो बाजरी यूं वे, कियो बीज शंकर बाजरा। अब लोगां ने तो इतना मोटा हिंटड़ लागा, धनजी रे मोटा तूंबड़ करिया ताली में भेळा। अर वो पूरो लाटो भेळो कर परो जाय राजा ने कह्यो, थारो लाटो लाट लो, नवो धके दियाळी रो त्यार आवे, नवो धान थे ई लेवो। कोई हमचार करिया, राजा ने कियो, काई लाटो लाटो, उठे तूंबड़ पड़िया पुष्कर में बिके जेड़ा। राजो कियो, धना है, तूंबा ने हूं घरे लार काई करूं, कोई दिया जोवणा काई महीने? धनजी कहे, यदि थे लाटो नी लाटो तो मैं ही मारो लाटो घरे कोनी ल्याऊं। राजो कियो, जिद कर लिया, जा रे, एक तूंबो लिया, उठ। कोई हलकारो गियो जो ये तूंबो लेर घरे आई गयो। जाय राजो भी टाण माथे रख दियो, धनजी आपरा तूंबा ले जार भखारी भर दी। आ राजा रे वो जो टाण माथे तूंबो पड़ियो, रात रा कोई ऊंदरिया भी तूंबा ने गुड़ायो और के वो फर्श माथे पड़ियो और के है चंदन। लाइटां झुपे चपूक, चपूक, चपूक। राजो कियो रे काई बाग दे के खपरा पिकड़ोड़ा न 1.25 लाख रा मोती न हीरा। राजो कियो रे रुलाई दिया। एक तूंबा में इतना हीरा मोती निकले, जरा पांती तो 2278 की घणी वे। रुलाई दिया, पाछा हालो। सुबह गाड़ियां रा घाल मोटा पांकड़िया लिया धनजी रे घरे। धनजी, भखारी खाली कर, पूरो लाटो ले, 2278 को, 22 थारा, 78 मारा। धनजी कह्यो, तो हूं थाने पहली कह्यो ले लो। अबे 2278 की पांती का लिया तूंबा, यार मार जेड़ा हो जाएला, चार पांच जणा हथौड़ा देन बियाण दिया। फोड़ फोड़ लाइटां काढो। ठोके तूंबा माथे हथौड़ा रो बटीड़, उठ कटे लाइटां। घोड़ा रो दांत जो काला काला बीज निकले। कियो रे धनजी, लाइटां झुपी कोनी, कियो कनेक्शन कट गया। थारे मन में अब लोभ वापर गयो। तो धनजी रे घर में भगवान तूंबा री खेती निपजाई। धनजी रे लागी सुदामा लागी। रविदास कहता है, रविदास जी रे घर में भगवान गंगाबाई प्रगट विया। जण के मन चंगा तो कटौती में आवे। वो गंदो पाणी हो कुंड में, जीमू गंगाबाई प्रगट वेगी। आ राजा री राणी रे हाथ रे में चूड़ियां पाछी लेर आया। धनजी रे लाग सुदामा लागी, रविदास के ताई गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ वन में जाई। मामा भाणजा रे तीर लागो, गोपीचंद राजा रे तीर लागो, 12 साल की उम्र में घर छोड़ दियो। और बतायो, अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। अरे सुओ पढ़ावता गिणका लागी, लागी मीरा अंका बंका गिणका। ये गिणका नांव री स्त्री जकी कुकर्म करती, लेकिन भगवान का ऐसा शब्द रा तीर लागा, गिणका कवे उज्जैन जेड़ी नगरी ने सात बार बैकुंठ लेगी। जिंदगी में एक बार तीर्थ 1000 करो कोई दिक्कत नहीं, लेकिन एक बार उज्जैन जेड़ी नगरी का तीर्थ करना चाहिए, क्योंकि उज्जैन नगरी सात बार बैकुंठ गियोड़ी नगरी। उज्जैन जेड़ी नगरी एक बार महाकाल का दर्शन करना जीवन में। लागी सजन कसाई, सजन नांव रो कसाई हो जको काई करतो, रोज रो एक जीव मारतो। एक बकरो मारियो, बकरा ने आपरे काम में लियो, भी माटी ने बेची और पछे दुकान मंगल करतो। एक हूं दूजो जीव में हाथ नी घालतो। रोज रो नियम हो, नियम कितो, एक जीव के बाद में दूजोड़ा में हाथ नी घालनो, एक बकरो रोज को। एक दिन राजा रे घरे मेहमान आयगा, बकरो तो 11 बजे बाढ़ बूढ़ बेच दियो, 2-1 बजे कोई मेहमान आए तो राजा रे हलकारा कियो, जाओ रे किलो 2 किलो सजन कसाई रे घरूं सामान लाओ। वे हलकारा जाइन कियो सा, राजो सामान मंगावे। कियो सा, मैं तो 11 बजे मारो हो चुको, दुकान मंगल कर दी। बोले, राजा रे घरे मेहमान आया, एक जीव और मार। कियो सा, नेम नी तोड़ूं। कियो नेम नी तोड़े तो राजो थने मार नाखी। विचार करियो, टाबरों छेती पड़ जाऊं, बळदां ने कुण देखे, निवेद बकरियां ने बाड़ रोटे मुड़दा को कने। ले जाई बकरियां ने बाड़ रोटे। सजन विचार करियो, रोजीना तो बकरा ने बाढ़ां गाबड़ माथूं। अब वो बकरो 2 बजे बिके थे कोनी, माखियां खाए हेंगराज, निवेद आज कमर माथूं बाढ़ो। आधो अबार फेंक दां, आधा माथे आली बोरी नाख दां, जो सुबह ताई खराब कोनी वे। अब बकरा ने बाड़ रोटे ले जाए परो न बा रेती मोरा माथे चलाणी हरू करी। ज्यूं ही बकरा रे मोरा माथे बा रेती खड़ खड़ बेवे, यार बकरो ऊबो ऊबो हंसे, बकरो हंसे। सजन के मने कोई देखे, मने कोई देख रियो है, देखे कुण, बकरो ही हंसे। बकरा ने कियो हंस्यो कीकर? बकरो मुंडे बोल परो के सजन, मैं ई वास्ते हंस्यो, तू थारो नेम तो तोड़े ही तोड़े, पण उल्टी बड़ी क्यों छाड़े? कियो बड़ी किसी? कियो रोजीना तो मने बाढ़े गाबड़ कनूं, आज बाढ़े मोरा माथूं, आ बड़ी कठे उतारेलो? बकरा ने गुरु बणायो, बकरा ने। अठे तो बकरा ठोके लारे टंटिया माथे भोगली री। बकरा ने गुरु हमज सजन कसाई कियो, अब चाहे राजो मारे, चाहे मने नगरी हूं देश निकालो देवे, अब मैं जीव हत्या नहीं करूं। जा राजा ने कह दे, मैं अब जीव नहीं मारूं, मने गुरु ज्ञान मिल गयो। सजनो बकरा ने छोड़ दियो, सजन कसाई उण दिन हूं भक्ति हरू करी। जणे राजा ने ठा पड़ी कि सजन तो जीव हत्या नहीं करे। जणे गांव रे बाजार रे बीचे कड़ाव, भट्टी चेतन कर कड़ाव रे मांयने तेल कूड़ दियो कि जका जका ने जीव हत्या नहीं करनी बे कड़ाव में बड़ो और बाहर निकल जाओ। जका ने लागे कि सजन कसाई री पार्टी ज्वाइन करनी बे कड़ाव में हिनान करो और बाहर निकल जाओ। तेल में हिनान करनो, बळबळता में। हगळा ही दुकानां मंगल कर कर लेण में आयगा सा, कोऑपरेटिव में गहूं लेवण आवे ज्यूं। ऊबगा जॉब कार्ड ले लेन, हप्तो देवो। हप्तो कांई देवे, धके भट्टी ने भट्टी रे में लकड़ा, लकड़ा ने ऊपर कड़ाव, कड़ाव रे में तेल, कळकळ तो बाफां उठे। अब नेड़ा जावे ने साहब उठे तो हकरपारो ने के उपोषण आवे तो मिनख रो कांई ढंग वे। बे दूजोड़ा जका बेणे, दूजोड़ी पार्टी वाळा हा जका सजन रो हाथ करियो कि मैं तो हम तुम्हारे साथ हैं, सजन तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, जीव हत्या नहीं करेंगे। कियो तो निनाण कर लो। नेड़ा जावे कियो सजन, तू जाणे कड़ाव जाणे, मैं तो बकरियां मार। बे तो आप आपरी दुकानां खोल दी 2 बजे। सजन के अब जो मरना, धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। अर हजू अंगर की खोल पर ही सजन कड़ाव में कूदगो। चार भुजा रो नाथ, सजन जी रे फालो तक नहीं रेवण दियो शरीर माथे फालो। उण दिन राजा जार सजन रा पग पकड़िया, उण दिन सजन कसाई भजन लिखणा हरू करिया। जीव हत्या करण वाळो धणी भी भगवान की भक्ति कर सके, कितनी बड़ी बात है। लागी सजन कसाई, गोपीचंद भरतरी लागी राज छोड़ वन जाए। और बतावे, मोरध्वज राजा रे ऐसी लागी सिंह ने बाल चराई। राजा मोरध्वज, आप सुणो तो राजा मोरध्वज की कथा भी आपने सुणावां अबार, यदि आप प्रेम हूं सुणो जणा। राजा मोरध्वज, राजा बीसल को जमाई हो। बीसल के बेटियां ही सात, छह परणायोड़ी, एक कंवारी जिरो नाम हो पद्मा। पद्मा ने राजा बीसल कह्यो, तू कीरा भाग रो खावे? बोले, म्हारा भाग रो खाऊं। बीने परणाई मोर के लारे। अर मोर को बण्यो राजा मोरध्वज। उण राजा मोरध्वज रे बेटो जलम्यो जिरो नाम तो रतन कंवर। भगवान विष्णु बामण बण घरे आया और आपरा बेटा रो दान मांग्यो और आपरा बेटा ने काट परो सिंह ने जिमा दियो। तो ही धणी लुगाई रे आंख्यां में आंसू नी आया। बेटा ने बाढ़ दियो साहब, बेटा ने, आंख में आंसू नी आया। अबे तो मुट्ठी एक धान घालां तो महाराज ने चार बातां हुणावा आया सुबह सुबह। कमा जेड़ो जावे ने करे नरेगा में हफ्तो लाई। दो दाणा ही घालिया, चार बातां हुणाई, दान दियोड़ो एड़ो चल्यो गयो। कुत्ता ने रोटी नाखां, लारूं भोगली फेंकां, रोटी नाखियोड़ी एड़ी गई। गाय ने पूळो ही नाखां, लारूं फींचा में ठोकां, चारो खाड़ियो एड़ो गयो। मोरध्वज राजा जेड़ो राजा आपरा बेटा ने काट दियो, तो आंख्यां में आंसू नी आया। इने केवे साहब दान देणो। साहिब कबीर सा रे एड़ी लागी, हरी बाळद घर लाई। कबीरदास जी महाराज रा जका परिवार रा लोग हा, जका कबीरदास जी जळता घणा, क्यों जगत और भगत रे बैर वे। कबीरदास जी भजन करता जणा आड़ोसी पाड़ोसी काका बाबा, क्यों भगत रे घरे आयो गयो वे जणा आड़ोसी पाड़ोसी तो परेशान वे ना। क्यों भाई? कोई चा रा कोप फेंक दे, कोई तानसेन री पुड़िया फेंक दे, पाड़ोसी कह रहे बेटो जातरू तीर आवे ने गिंदी वाड़ो अपार वे। जब कबीरदास जी रे आयो गयो घणो, जब काका बाबा कियो रे यूं करो, ईरी करो बेइज्जती, ई कबीरदास जी करो बेइज्जती, जो ए आयो गयो, तो ठंठो मिट जा बेटा, आवे तो ईरे बीड़िया बुझाओ अपनी सांतरी माथे। केड़ी करी कूंगा ही कूंगा बिखेर दे। हले बेने दिमाग में एड़ी चीजां आवणे लागी। एक दिन कांई करियो, काका बाबा करी मीटिंग, अर झूठी कुंकू पत्री छपाई दी। कांई कुंकू पत्री छपाई कि सब समाज के संतों को, भाविकों को आदेश होवे कि कबीरदास जी आपरो जीवतो भंडारो करी और पांच पकवान रांधी और हीक रे मांयने मोटड़ा जाइल खेड़ा राती कोराला कामलिया देई। कुंकू पत्री छपाई, छोकरा बांट दी, कुंकू रा टीका दे दे। अबे साहब, इतो मोटो भंडारो करे, मोटो भंडारो वेला ने लोगां ने निवेदन है कि ज्यादा हूँ ज्यादा संख्या में टोलियां भरीज भरीज ने आजीजो। हिगरी न्यूतो 7 दिन ताईं पूरो पट पेवेला। अर कबीर साहब ने ठा ई कोनी, म्हारे लारे जीवता भंडारा हरू कर दिया। अबे केड़ी करी साहब, लोगां ने तो बहुत तारीख देखे, अरे 18 तारीख ने हनुमान जी रे जागण, कांई बट काढेला, कांई गूंदपा काढेला। हाँ, लोग तो लूण पीणो हरू कर दियो 6 दिन पहले। अर कामळा देई, हाल तो हिया मरता ने बे जाइल खेड़ा राती कोराला। अर फिर उन दूमड़ा नारियल 500-500 और दांत घसाई। हाँ, हाँ। अब यूं करन साहब तो जमाता ही दूर दूर हूँ लोग आवता था, बळद गाड़ियां ही 6-7 दिन पहली बीर हुई जाता। अबे तो फ्लाइट हूँ 1.5 घंटा में जार पाछा हो। अबे गाड़ियां लेर बीर बियार कबीर साहब ने ठा पड़ी। क्यों रे आपां रे लारे एड़ो। अबे तो साहब एक मैसेज करता कोई गलती हो, पाछो वीडियो बनाई दो, भाई ये मैसेज गलती से सेंड हो गया, प्लीज आप अपना घर नहीं छोड़ना, सर्दी बहुत ज्यादा है, हमारे यहाँ व्यवस्था नहीं होगी। जब लोग समझ गया, भाई स्थगित हो गया कार्यक्रम। हम उठे कठे वीडियो कॉल, उठे कठे व्हाट्सएप है। कबीर साहब कियो रे, मारिया करड़ा इतना संत आए, ए संत अठे भेळा हुई, आपण तो कोई जुगाड़ भी तो जरूरी, संतां री सेवा जरूरी है, बेइज्जती हो जाए, नाक बढ़ जाए, दीनानाथ रघुनाथ, ए मारू इतना संतां री सेवा मैं एक हाथे कियां करूंला? यार काका बाबा बैठा ऊंडी तेवड़ली, ए मारे गंवां रे मांयने बाजरी कौड़ सांटी, अब बाढ़नो केड़ो रियो। अब कबीर साहब उनमें घर छोड़न रवाना होगा। ज्यूं गांव बाहर निकलिया, खैर में तो गाड़ियां माथे मोटा झंडा लगायोड़ा ने साहेब साहेब करता करता आवे ने कबीर साहब क्यों दाग दाग लेण लागी है। अरे आपण रो ताली गूंदना की। तो पूछ्यो, क्यों ही जाओ? क्यों कबीर साहब मोटो भंडारो करे है। अरे कांई कामलिया देवेला ने कांई भोजन जिमावेला, कबीर साहब कहे गोता खाओ। गांव रे बारे जा परा कबीर साहब आराम बैठ गया, भगवान की माला फेरे, प्रभु दीनानाथ लाज राखे तो आ बेलिया, बाकी साधु मारे घरूं भूखा नी जाणा चाहिए। करी भगवान ने अरदास, सांवरियो गिरधारी चार भुजा रो नाथ, कबीर साहब रो रूप धारण करियो है। अर झोंपड़ी रे मांयनूं जित्ता साधु संत आया, सबां रे एक हिरकी थाळियां भोजन परस्योड़ी बारे आ रही है। सीधी थाळियां बारे आवे, सब संतां ने एक पलातण में बिठाय भोजन करायो, सबने लूमड़ा नारेळ, चोटियाळा नारेळ दिया, सबने दिया कामळा, अर हीकां दीवी है। संत पाछा जीम जीम ने आपरी गाड़ियां चढ़ चढ़ जावे, पाछा जावे। कबीर साहब जगह चौराहे माथे बैठा, बे संत जातोड़ा महिमा करे, कांई हलवा ने, कांई लापी ने, कांई हीकां दीवी। कबीर साहब के बेटा भूखा मरता ही महिमा करे, कांई बात हुई। जगह जावे तो भगवान आपरे हाथों में जमात ने कामळा बांटे, कबीर साहब भी जाए परान बीं लेण में। आखिर वो धणी है कुण जको म्हारी बात राखी? कबीर साहब लेण में गया, अर वो कामळो ज्यूं कबीर साहब रे हाथ में आयो, के सांवरियो निजर पड़ी, ए धणी न्याल कर दिया, लाज राख दी। इत्ती भगतां ने वश में भगवान। अर भगवान आपरे हाथों कामळो कबीर साहब ने दियो। साहिब कबीर साहब एड़ी लागी हरि बाळद घर ल्याई, भजन री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे वाई। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। ल्याओ साहब गौदान। वाह भाई वाह, धन्यवाद। भर लाया डायरी तक। अरे वाह भाई वाह। बहुत बहुत धन्यवाद। आज री जागण श्रीमान रामचंद्र जी जांगिड़ ददेवा साहब आपकी ओर से 21,000 रुपया, जोरदार तालियों से स्वागत। वाह भाई, बहुत बहुत धन्यवाद। पूरे परिवार को बहुत बहुत साधुवाद। 21,000 की राशि हनुमान जी सन ऑफ रामचंद्र जी जांगिड़, सुगना जी डोडवाड़िया 100 रुपया, श्रवण जी बटेसर 100 रुपया, मोडाराम जी डोडवाड़िया 100 रुपया, लिछमण जी डोडवाड़िया 100 रुपया, गोपाल जी डोडवाड़िया 100 रुपया, 100 रुपया बाबूलाल जी डीलर। म्हारे पबजी डोडवाड़िया तो आज ड्यूटी माथे है साहब। हाँ, फोन करियो, मने कियो, भाई आए जागण, भाई आयोड़ा, भाई निकळ गया।